नमस्कार, तुस दिक्खा दे गुलिस्तान न्यूज़ डोगरी लाइव तस्वीरां जम्मू पठानकोट राश्ट्री राजमार्ग थमां। इस बेल्लै जेह्ड़ा समें ऐ, ओह्दे मताबक इन्नी धुंध ऐ, क्योंकि दिन दा समें ऐ और इत्थै नैशनल हाईवे उप्पर इन्नी ज्यादा धुंध पेई गेदी ऐ, गड्डी बड़ा मुश्कल होआ दा, क्योंकि इस मौसम ने जेह्ड़ी करवट बदली ऐ। अज्ज शामीं 5 बजे दे बाद जेह्ड़ी धुंध ऐ, उस धुंध कन्नै इन्नी हालत खराब, लैन किश प्रॉब्लम आई। हून इन्नी ज्यादा धुंध इस हाईवे पर पेई ऐ, इस सीजन दी सब तो मती धुंध जेह्ड़ी अज्ज दिनै बेल्लै, हून एह् शामीं इसलै पेदी ऐ। किश लब्भा दा निं ऐ। गड्डियां जेह्ड़ियां न, ओह् अपनियां पूरियां लाइटां ते फॉग लाइटां ते पार्किंग लाइटां जलाइयै गड्डियां चला दियां न। और नैशनल हाईवे एह् जम्मू पठानकोट दा, कठुआ दा डिस्ट्रिक्ट दा इलाका। मेरे कन्नै तुस दिक्खा दे लाइव तस्वीरां। और एह् जेह्ड़ा मौसम ने करवट बदली ऐ, तुहानू एह्दे कन्नै कन्नै में इक अपडेट बी देई ओड़ना मौसम दे बारे च। मौसम विभाग दी तरफा जारी जेह्ड़ा बुलेटिन ऐ अज्ज दपैह्री दा, ओह्दे च दस्सेआ गेआ कि 11 तरीक कोला लेइयै 13 जनवरी दपैह्री तक बारिश दी पूरी पूरी संभावना ऐ। और ओह्दे बाद जेह्ड़ा 13 दपैह्री कोला लेइयै फिर 18 तक मौसम अग्गें साफ दस्से दा। और अज्ज जेह्ड़ी ऐ उप्परले प्हाड़ें पर बर्फबारी दी बी उ'नें चेतावनी जेह्ड़ी ऐ ओह् जारी कीती दी ऐ। धुंध जेह्ड़ी ऐ ओह् मदानी इलाकें च इसलै जोरें पर ऐ। एह् मदानी इलाका जेह्ड़ा तुस दिक्खा दे अपनी तस्वीरें च साफ तौर पर जम्मू पठानकोट राश्ट्री राजमार्ग जेह्ड़ा एह्दे पर अस गुजरा ने इसलै। और लगातार जेह्ड़ी धुंध दे फुहारे न, ओह्दे कन्नै गड्डी चलाने च बड़ी ज्यादा मुश्कल। अस दिक्खा ने जेह्ड़ी एह् गड्डी अग्गें जा दी ऐ, इन्न अपनियां फॉग लाइटां ते प्लस जेह्ड़ियां पार्किंग लाइटां ओह् पूरियां जगाई दियां। ट्रक ने बी अपनियां कलर कराइयै लाइटां जगाई दियां, क्योंकि एह् लाइट जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी दूरा लब्भी जंदी ऐ। और इस बेल्लै कोई 6 बज्जे न, और 6 बज्जने कोला कोई 2-3 मिंट घट्ट न, लेकिन फिर बी मौसम दा जेह्ड़े स्हाब कन्नै इसलै न्हेरा बी निं होए दा इन्ना, लेकिन फॉग इन्नी ज्यादा ऐ कि लोकें दा, खासकर दोपेहिया वाहन दा चलना एह्दे पर बहुत मुश्किल ऐ। स्पीड जेह्ड़ी लिमिट ऐ, ओह् 30-40 कोला घट्ट गै रक्खी जाई सकदा, इस तो ज्यादा निं अस चलाई सकदे गड्डी, क्योंकि अग्गें लब्भा दा कक्ख निं ऐ। में कैमरामैन गी आखगा, थोह्ड़ा साइड आह्ला पोज जेह्ड़ा ऐ, ओह् बी दस्सो दर्शकें गी, क्योंकि जेह्ड़ी साइड उप्पर एह् ते सड़क ऐ, सड़क दे उप्पर चिट्टी पट्टी होंदी ऐ, जेह्दे कन्नै सारा कुछ लब्भी जंदा। और एह् जेह्ड़ा नैशनल हाईवे पर जेह्ड़ा कन्नै एक्सप्रैस दा कम्म लग्गे दा, और एह् जेह्ड़े स्पीड जेह्ड़ी ऐ बिल्कुल घट्ट ऐ। और असें एह् गड्डी इत्थै रोकी ऐ। हून थुहानू इत्थै खड़ोइयै बी तस्वीरां जेह्ड़ियां इत्थै दस्सा ने आं लाइव, जेह्ड़ा तुस जेह्ड़ा ऐ दिखदे रौह्गे, और बाह्र जाइयै बी थुहानू किश तस्वीरां दस्सने दी अस कोशिश करने आं। तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे लाइव कन्नै जुड़े र'वो। इस बेल्लै आई गेदा नैशनल हाईवे, मेरे कैमरामैन गी आखगा, दिक्खो कि'यां लाइटां, एह् आखदा कि लाइटां जेह्ड़ियां पूरियां तरीके कन्नै जगा दियां न। और एह्दे बाद अस एह्दे बारे च होर अग्गें एह्दी रिपोर्टिंग जेह्ड़ी ऐ, थुहानू दस्सन लग्गेआ। दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी। और थुहानू एह्दे बिच दिक्खो, में इस धुंध दे बिच, इसलै 6 बजे दा टाइम ऐ, मौसम च काफी फर्क पेदा। और अज्ज जेह्ड़ी धुंध ऐ इसलै नैशनल हाईवे पर इन्नी ज्यादा ऐ कि इत्थै वाहन जेह्ड़े जा दे न बड़े स्लो न। में कैमरामैन गी आखगा कि मेरे सामने आह्ली साइड इद्धर लाइयै दिक्खो, बिल्कुल विजिबिलिटी जेह्ड़ी ऐ बिल्कुल घटी गेदी ऐ। और इस विजिबिलिटी दे घटने कन्नै वाहनें दी जेह्ड़ी स्पीड ऐ ओह्दे पर बी बड़ा फर्क पेदा। फिर बी केई वाहन चालक तेज चलाने दी कोशिश करदे, जेह्ड़े इसलै पूरा खतरा जेह्ड़ा एक्सीडेंट दा बी बनदा। और कन्नै कन्नै इत्थै नैशनल हाईवे उप्पर सिक्स लेन दा कम्म बी इत्थै लग्गे दा, जेह्दे कारण इसी जगह जगह दा बैरिकेडिंग करियै रिस्ट्रिक्टेड कीते दा कि बड़े तरीके कन्नै चलना और हर जगह स्लो चलना ऐ, क्योंकि एह् इलाका हाली नैशनल हाईवे दा ऐ। लेकिन करचै गल्ल बार्डर दे इलाके दी, मदानी इलाके दी, उत्थै सवेरे कोला लेइयै शामीं तक न्हेरा पेदा रौंह्दा, जेह्दे कन्नै खासकर इ'नें दिनें जेह्ड़े सुरक्षा बल न, जेह्ड़े तैनात होए दे, उ'नें बी काफी मुश्किल औंदी। और में दर्शको, तुहानू दस्सां कि इस बेल्लै लाइव तस्वीरां जेह्ड़ियां जम्मू पठानकोट नैशनल हाईवे पर इसलै सैसवां मोड़ चड़वाल दे इलाके च में इसलै खड़ोते दा और मेरे पिच्छें दिक्खो कि वाहन जिन्ने बी चला दे, ब्राड डे लाइट ऐ अजें तक, लेकिन एह्दे च बी इसलै धुंध पौने कन्नै न्हेरा होई गेदा। वाहन अपनियां पूरियां लाइटां जगाइयै जेह्ड़े न, ओह् गुजरा दे न। मौसम दी गल्ल करचै ते मौसम बड़े दिनें दा अपनी करवट बदला दा। ठंड जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी चरम सीमा पर ऐ। अज्ज दे जेह्ड़ा टैम्परेचर ऐ, ओह् इसलै कोई 14 डिग्री दे करीब टैम्परेचर जेह्ड़ा कठुआ जिले दा, इस इलाके दा दस्सा दा विभाग, मौसम विभाग। मौसम विभाग ने जेह्ड़े अज्ज बुलेटिन जारी कीता, ओह्दे मताबक 11 तरीक कोला लेइयै ते 13 तरीक लोह्ड़ी आह्ले दिन दपैह्री तक बरखा दा दस्से दा, बरखा दस्सी दी ऐ और बरखा दे बाद फिर मौसम जेह्ड़ा साफ होने दे इम्कानात न, क्योंकि एह् जेह्ड़ी धुंध ऐ, इस धुंध ने इस इलाके गी, लोकें दे उप्पर, कम्में काजें उप्पर ब्रेक लाई ओड़ी दी ऐ, क्योंकि सवेरै बी दिन, पूरा दिन, अज्ज कोई 4-5 दिन होई गेआ लोकें इस इलाके च, मैदानी इलाके च सूरज देवता हुंदे दर्शन कीते दे। और जेह्ड़े एह्, एह्दे कारण इत्थै जेह्ड़े कम्म करा दे कम्म काजी लोक न, उ'नेंगी बड़ी ज़्यादा दिक्कत होआ दी। तुस एह्दियां तस्वीरां जेह्ड़ियां अपनियां ओह्दे पर गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर दिक्खा ने, इ'नें तस्वीरें च जुड़े र'वो साढ़े कन्नै मते कोला मते लोक। और अस तुहानू हून दा जेह्ड़ा अपडेट ऐ इस इलाके चा देआ ने। एह् मेरे पिच्छें तुस पूरियां तस्वीरां इत्थै दिक्खा दे ओ। एह् जिस ट्यूब पर अस खड़ोते दे आं, एह् जम्मू गी जाने आह्ली ट्यूब ऐ और परली तरफ बी इक ट्यूब ऐ। लेकिन एह् दिक्खो कि एह् जेह्ड़ा रेह्ड़े आह्ला ऐ, बगैर लाइटें इसलै जा दा और ठंड बी बड़ी ज़्यादा ऐ। और एह् अगर इत्थै कोई आंदा साढ़े कोल ते उं'दे कन्नै बी लाइव तुस जुड़े दे ओ। इत्थै इक आए न साढ़े कन्नै, बाइक सवार न, काफी इ'नें मूंह् शूंह् बन्ने दे न। एह् जेह्ड़े आ, इं'दे कन्नै गल्ल करने आं भला ठंड कदेही ऐ? ठंड ते बड़ी ऐ, कन्नै मोटरसाइकल उप्पर कुछ लब्भा दा बी निं ऐ। कक्ख निं लब्भा दा। कुछ निं। इन्नी धुंध ऐ कि विजिबिलिटी कदेही ऐ? विजिबिलिटी आखा इत्थै फुट्ट अग्गें निं लब्भा दा ऐ। हैं? 1 फुट्ट अग्गें निं लब्भा दा ऐ। फुट्ट अग्गें निं लब्भा दा। हां जी। एह् दिक्खो, जेह्ड़ा एह् धुंध दा इसलै दिनै दा टाइम ऐ, हां जी, हां जी। 6 बज्जा दे न, क्योंकि हां, हां। काफी अज्ज ते काफी फर्क पेआ, अज्ज बड़ी जल्दी पेई गेई ऐ। बड़ी जल्दी पेई गेई धुंध। हां जी, हां जी। और इन्नी धुंध दिक्खी तुसें कदें जिन्नी अज्ज ऐ? दिक्खो, पिच्छें नजर मारो अपने। नेईं, नेईं, अज्ज इन्नी निं दिक्खी पैह्लें। वाहन लेइयै निकले दे। हां जी, हां जी। केह् करना, कम्म उप्पर ते जाना ही ऐ। कम्म चलाना ऐ। हां जी। केह् नांऽ थुआढ़ा? दीपक। दीपू जी, एह् कुत्थों दे रौह्ने आह्ले तुस? छन्नी दे। छन्न रोड़ेआं दे? हां जी। एह् कुत्थै गेदे हे तुस हून? अस जा ने आं। जा दे ओ? हां जी। अच्छा, अच्छा, अपने कम्मा पर जा दे न। एह् हे दीपू होर, ते तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर एह् जेह्ड़ा लाइव तस्वीरां तुहानू अस दस्सा ने आं। और वाहन जेह्ड़े न, क्योंकि हाईवे छड्डियै हून एह् लोक जेह्ड़ा नैशनल हाईवे दा जेह्ड़ा बना दा रोड ऐ, जेह्ड़ा वैकल्पिक मार्ग जेह्ड़ी प्लेन करा दे, उद्धरै लंघियै अपना वक्त जेह्ड़ा कड्ढने दी कोशिश करा दे। और लगातार एह् इस हाईवे दे उप्पर जेह्ड़ियां वाहन गड्डियां छोटियां, इक बारी फिरी एह् थुआनू लोकें गी इक अपडेट देचै कि धुंध ने अज्ज जेह्ड़ा एह् शामीं इस इलाके च पेई ऐ, उन्न पूरा पूरा लोकें दा जेह्ड़ा एह् इसलै सिस्टम हा, क्योंकि अगर मौसम साफ होंदा ते लोकें अजें कम्म करना, लोक सवेला घरें गी तरफ रुख करन लगी पे, क्योंकि लोकें गी इस इलाके दे बिच, खासकर धुंध दे कारण लोक अज्ज घरें च गै दुबकी गे, सवेला गै चली गे न। और नैशनल हाईवे दी गल्ल करचै कि हाईवे पर लगातार जेह्ड़ा गड्डियें दा आना जाना जारी ऐ और बड़ा स्लो तरीके कन्नै गड्डियां चला दियां, क्योंकि धुंध दे बिच हाली के हाईवे पर गड्डी चलाना बड़ा खतरे कोला खाल्ली निं ऐ। ते तुस लाइव अपडेट एही ऐ कि मौसम ने इस बारी फिरी करवट बदली दी ऐ, जेह्दियां लाइव तस्वीरां थुहानू अस नैशनल हाईवे पर दस्सा दे अपने चैनल गुलिस्तान न्यूज़ डोगरी दी तरफा। ते में रंजीव, देओ मिगी इजाजत ते दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी।